नचनिए कारण कनिया के बुलाई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के बुलाई रे दिहलाना बड़ा होता परेशानी सैया द मच्छरदानी ता होवे बड़ा खचड़ रे काटे जगह पमा चढ़ रे बेटा फेंके खचड़ खचड़ रे काटे जगह पमा चढ़ रे इता फेंके खचड़ खचड़ रे बड़ा होता परेशानी सैया द मच्छरदानी बड़ा होता परेशानी सैया द मच्छरदानी ता होवे बड़ा खचड़ रे बड़ा होता परेशानी सैया द मच्छरदानी ता होवे बड़ा खचड़ रे काटे जगह पमा चढ़ रे इता फेंके खचड़ खचड़ रे काटे जगह पमा चढ़ रे इता फेंके खचड़ खचड़ रे नचनिए कारण कनिया के बुलाई रे दिहलाना एगो नचनिए कारण कनिया के बुलाई रे दिहलाना एगो नचनिए कारण कनिया के बुलाई रे दिहलाना एगो नचनिए कारण कनिया के बुलाई रे दिहलाना। हेलो, एक अवश्य सूचना